नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। हिन वक्त असीं तव्हांखे लसबेला में ख़बर ॾींदा हलूं त वर्ल्ड फूड प्रोग्राम जे सहिकार सां तरक़ी फाउंडेशन जे इंतज़ाम हेठि लसबेला जे 6 यूनियन काउंसिल्स जी गरीब मज़दूर तबके में 22 करोड़ रुपया विराया विया। मौजूदा प्रोजेक्ट जे सहिकार सां 4741 फर्दनि खे हर महीने 7500 रुपया रोक फराहम कया पिया वञनि। तरक़ी फाउंडेशन 1994 खां बलूचिस्तान जे मुख़्तलिफ़ ज़िलनि में कमु करे रही है। तरक़ी फाउंडेशन जे इंतज़ाम हेठि सर्किट हाउस ओथल में तकरीब मुनक़द कई वई है। तकरीब में पाकिस्तान काउंसिल ऑफ मीडिया विमेन जे 15 रुकनी वफ़न सदर ऐं मशहूर सहाफ़ी हुमैरा मोटला जी सरबराही में शिरकत कई वई है। वफ़न जी मीडिया टीम के प्रोजेक्ट बाबत आगाही ॾिनी वई है। तकरीब में मशहूर इन्वॉल्वमेंट ऐं सोशल एक्टिविस्ट फैज़ काकड़, PFU जे बलूचिस्तान जे अॻुवान शहज़ादा ज़ुल्फ़कार, तरक़ी फाउंडेशन जे प्रोजेक्ट मैनेजर ईसा सलीम, सरदार कुर्बान ऐं ॿिनि मौज़ूदनि शिरकत कई है। तकरीब में लसबेला जे 6 यूनियन काउंसिल सां वास्तो रखंदड़ हर गरीब कुटुंब के तरक़ी फाउंडेशन 45,000 रुपया ॾिना। तरक़ी फाउंडेशन जे चीफ एग्जीक्यूटिव ऑफिसर अमजद रशीद मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त तरक़ी फाउंडेशन बलूचिस्तान हुकूमत जे सहकार सां सॼे मुल्क में तरक़ियाती सरगर्मियुनि सां गॾोगॾु कुदरती आफ़तनि खे मुंहुं ॾियण में बि अवाम जो साथ ॾिनो आहे। संदसि वधीक चवणु हो त वर्ल्ड फूड प्रोग्राम जे सहकार सां कोविड सबबि मुतासिर ॾियारी ते कमु कंदड़ मज़दूर तबके जी माली मदद कई पई वञे। लसबेला हिकु पुठिते पियल ज़िलो आहे। हितां जा माण्हू महिनत मज़दूरी करे पंहिंजो रोज़गार कनि था। कोविड सबबि ॾियारी ते कमु कंदड़ मज़दूर बेरोज़गारी जो शिकार थी विया आहिनि। तरक़ी फाउंडेशन जे अहिड़े क़दम सां मुतासिर कुटुंबनि जी माली मदद थी सघंदी। हिन जो वधीक चवणु हो त तरक़ी फाउंडेशन जो बुनियादी मक़सदु आहे त ग़रीबनि जे ख़ात्मे में किरदारु अदा करियूं। तरक़ी फाउंडेशन बलूचिस्तान जी हुकूमत जे सहकार सां लोकल, नेशनल, इंटरनेशनल इदारनि जी मदद ऐं सहकार सां कमु करे रही है। तरक़ी फाउंडेशन जो बुनियादी कमु पीअण जे पाणी जे बहिरान ते ज़ाब्तो आणणु, माहौलियाती, हेल्थ, एजुकेशन सां गॾोगॾु कुदरती आफ़तनि खे मुंहुं ॾियण लाइ अहम किरदारु अदा करणु आहे। बुनियादी तौर ते वर्ल्ड फूड प्रोग्राम यूनिटाइज नेशन जो हिकु ज़िलई इदारो आहे जंहिंजो नालो वर्ल्ड फूड प्रोग्राम रखियो वियो। वर्ल्ड फूड प्रोग्राम जे सहकार सां असां लसबेले में कमु करे रहिया आहियूं। हिन चयो आहे त हिन वक़्तु सॼे मुल्क में कोविड जहिड़ी वबा पकड़ियल आहे जंहिं सबबि लसबेले जो पोरियत तबिको बेरोज़गार थी वियो आहे। हिन ॿुधायो त मुतासिरनि खे रक़म बैंकिंग मैकेनिज़म बायोमेट्रिक ज़रिए ॾिनी पई वञे। जिन माण्हुनि खे रक़म ॾिनी पई वञे उन्हनि खे पहिरीं ज़िले इंतज़ामिया इलाइक़े जे मौज़ूदनि जी सहकार सां तस्दीक़ खां पोइ असल हक़दारनि जा नाला लिस्ट में दाख़िल कया वञनि पिया। इन सिलसिले में बलूचिस्तान हुकूमत तरफ़ां भरपूर सहकार हासिल आहे। बलूचिस्तान में मुख़्तलिफ़ सेंटर्स क़ाइमु कया पिया वञनि जॾहिं त पशीन, कोयटा, दालबदान में बि कमु जारी आहे। हिन चयो आहे त असांजी कोशिशि हूंदी त बलूचिस्तान जे सभिनी ज़िलनि में सेंटर्स क़ाइमु कया वञनि, वधि खां वधि गरीब माण्हू हिन मां फ़ाइदो खणी सघनि। तरक़ी फाउंडेशन हिन वक़्तु लखे कुटुंबनि जी माली मदद करे चुकी है। प्रोग्राम जी पुॼाणी ते तरक़ी फाउंडेशन जे CEO अमजद रशीद साहब सभिनी शरीक थियलनि जा थोरा मञिया। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।